कोहली के आजाद कयो, कोहली के आजाद कयो, कोहली के। जी तो हिते 3 ॾींहं पहिरियां जेका असां कोट गुलाम थाणे जी हद आहे बुखारी फार्म उतां खां हिकिड़ी नाबालिग 12 सालनि जी हिंदू कोहली कम्यूनिटी सां वाबस्ता न्याणी आहे लक्ष्मी कोहली, उनखे जेको सो उतां अगवा कयो वियो आहे। अगवा करे उनजो जेको सो सामारे में सरहंदनि वटि उनजो मज़हब तब्दील करे उनजो निकाह करायो वियो। असां वटि सिंध में सिंध चाइल्ड मैरिज रेसेंट एक्ट मौजूदु आहे जंहिंमें 18 साल खां घटि उमिरि जी शादी कानूननि जुर्म आहे। में असांजी नाबालग आहे उनखे अगवा करे खणी वियो आहे, मरी खणी विया आहिनि। असां ही माज़ूर आहिनि हिननि जा माउ पीउ, हिननि जो केर बि ही कानून छा लाइ कानून इंसाफ़ कोन थो करे, पोइ कानून छा लाइ कढियो आहे, इंसाफ़ करनि कान। छोकिरी लक्ष्मी अगवा થઈ जी मूंखे इंसान मरी खणी वियो आहे, असीं मरी वठी विया, असीं नवाब वठी विया, असांजी कोई हेल्प कोन थो करे। मुंहिंजो इहो आहे असां माज़ूर आहियूं, मिस्किन आहियूं, असांजी छोकिरी अगवा थी वई आहे, लक्ष्मी मरी। कोहली के